श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव। भावग्राह्यक्लेशहारिं सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। त्वन्नो माता त्वं पिता त्वं दीपस्त्वं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वन्नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यम् भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यम्। त्रातारन्नो वीक्ष ईशास्तजूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो